के काज आन सब ही हुए भेळा, बिणज करे प्यार संच अपने घर जावे, जन सुखिया नर मूढ़ गिरे का दाम गमावे। बोलो राम। राम नाम सत जाण, राम बिन झूठ सगाई। महाराज कहो, राम नाम ही सत्य, इरे बिना किसे ही शब्द हूँ संग कर लो, बस सगाई यानी वो संबंध बननो झूठो है। किसे नाम रे साथे संबंध बना लो आप, वो झूठो है परमात्मा के नाम के सिवाय। गोत कुणबो बहुत, अंते कोई जाय। गोती कुणबो घणो है, पण जाय तो अंत समय में एकलो। इन संसार में नाम अनेक है, बाकी साथे चालण वालो वो अंत समय में नाम एक ही है। जेन जीव अकेलो जावे तो अंत समय में वो नाम है, और तो सब अठे रह जावे। तो हटवाड़े को लोग आन करे सब भेळा। आपां कियां भेळा होया परिवार में? जेन कठे हाट बाजार लागे, बाजार में कियां भेळा होवे? कोई तो खरीदण आवे, कोई बेचण आवे, आवे कोना? शाम का आप आपरो काम हो जन पाछा रवाना हो जाए। ई अनुसार आपां परिवार में भेळा होया, बाजार में भेळा होया जन आपां में कोई मांगे तो आपां कोन ले जा परे, एन आपां मांगा तो वो आपणे दौड़ दौड़ काम कर दे। जन महाराज के हटवाड़े को लोग आन गृही सब भेळा, ई अनुसार आपां घर में परिवार बनर भेळा हुआ। महाराज के आप आपके काज आन सभी हुए भेळा, पिछला जन्म रा लेणा देणा रह जावे, वो परिवार बनेर आप आपरे काम, मतलब कोई तो आपां मांगे जन वो आपां कनूं ले, एन आपां यदि मांगा जन आपणी वो सेवा कर, रात दिन कमा आपां ने, एन आपरा उतार दे। तो विणज करे वे प्यार, जन अब हाट बाजार में आ जावे जने वो, भाई बाजार में आवे जने कोई खरीदे, कोई बेचे, जने वो व्यापार करे, संच अपने घर जावे। अब जका बा पूंजी मुनाफो हुयो जने जार आपरे घर जावे को जावे, ई अनुसार आपां वो विणज करां, भाई रात दिन कमावां, या के में लगावां, या संच यदि इकट्ठो हुया, चाहे वे कर्म मोळा हुया, चाहे भला हुया, चोखा कर्म है जका संच पाछा रवाना हो जावां। तो महाराज के जन सुखिया नर मूढ़, सुखराम जी महाराज के वो मूढ़ अज्ञानी आदमी है, मूर्ख है, गिरे का दाम गमावे। यानी इरे मायने यदि बाजार में आयो बिना सोचा समझा कोई खरीदी कर ली, जका में घाटो हो जाए जने, वे जेब वाली पूंजी खत्म हो जाए, मूल पूंजी, तो आपणे काई गिरे का दाम, ए श्वासा रूपी पूंजी। आपां बाजार में आया, अठे परिवार में साथा, खोटा खराब में आज श्वासा रूपी पूंजी लगावां, थारी में, मारी में, झूठ में, कपट में, राग में, द्वेष में, काम, क्रोध, लोभ, मोह, माया रे मायने लगावां आ पूंजी जने आपणे एक गिरे का दाम सांसा रूपी पूंजी है जकी आ भी खत्म हो जाए। यूं गृह में सब जीव हाट मझ भेळा होई, नफो समझियां होय वस्तु मोलावो कोई। गाफल गोता खाय गिरे का दाम गमावे, भांड भया देखाय फेर पीछे पिसतावे। मेळो बिखर जाय फेर कारी नहीं लागे, ओ मोसर सुखराम फेर अवसर नहीं जागे। तो महाराज के यूं गृह में सब जीव, ई प्रकार हूँ घर में जैन बाजार में इकट्ठा हुए जैन अपन घर में आपां कोई माँ बन आया, कोई पिताजी बन आयगा, कोई भाई बन आयगा, कोई बहन बन आयगा, बेटा, पोता, ई प्रकार हूँ भेळा हुए। नफो समझियां होय। अब इन समझे जने के भाई ये कियां भेळा हुया है, मतलब आ समझ में आनी चाहिए कि आपरा पिछला कोई कर्मा का लेणा देणा के अनुसार वो परिवार बने, आ अपन समझ में आनी चाहिए महाराज के। तो नफो समझ में है, यदि बाने मारा मान लेवे, आपा मान ले जने और ठगी जाए महाराज। वस्तु मोलावे कोई, नफो कद वे, वस्तु ने खरीदण को बिने अच्छी तरह जानकारी वे। हमेशा के में मुनाफो है? भाव रे मायने। वस्तु में मुनाफो कोनी है, भाव में है। भाव में जका री खरीदी चोखी हो जाए, वो कमाई ले। भाव में यदि खरीदी में ही वो पहली ज्यादा दे दे जको, वस्तु तो बाकी बा है। मान लियो गुआर ले लियो, महंगा भाव में ले लियो और पछे भाव घटिया जन मुनाफो काई? तो खरीदी में भाव है महाराज के। तो नफो समझिया होय वस्तु मोलावे कोई, गाफल गोता खाय। नफो महाराज के समझा नी, किस्या नाम रे मायने नफो है, किसे नाम अपना कर्म कटी, किसे नाम 84 छुटेला, किसे नाम अपनो परमात्मा मिली, तो पछ वो नाम मोलावे, मतलब वो नाम धारण करे महाराज के। गाफल गोता खाय, अज्ञानता रे मायने कोई सौदो कर ले तो वो दुख पाई अन अज्ञानता में कोई नाम धारण कर ले, तो ही महाराज के बो ई दुखी वे, हीरे का दाम गमावे। महाराज अज्ञानता में सौदो कर ले जका बीरी पूंजी भी निकळ जाए, और अज्ञानता रे मायने वो मनुष्य शरीर गमा ले जका सांसा रुपयो धन है जको बियां चल्यो जाए। तो भांड भया देखाई फेर पीछे पछतावे। महाराज के भांड भया देखाई, भांड आळा दिन स्वांग धरियो, पछे पिस्तावे कोनी पिस्तावे? तो महाराज के मेळो बिखर जाए फेर कार्य नी लागे। यदि ओ आपणे घर में भेळा विया, मेळो पाछो बिखर गयो नी, तो पछे कार्य कोनी लागे नी। मतलब मनुष्य शरीर चल्यो गयो तो महाराज के पछे कार्य कोनी लागे। तो ओ अवसर सुखराम के फेर मोसर नी जागे। महाराज के आज जो अवसर है, जो पाछो अवसर कद मिली? 43 लाख 20 हजार, अब 43,20,000 वर्ष कद अडीके जा, आपां तो 5-10 साल ही कोनी अडीके जा। इतो आंतरो पड़ जाए, मतलब पाछो मनुष्य जन्म नी मिले। जिण मुख में हरि नाम करम को जोर नी लागे, भूत परेत छल छिद्र जम दूरां सूं भागे। विषय व्याधि सब जाय रोग व्यापे नहीं कोई, 84 को काट जीत जन निर्मल होई। देव करे प्रणाम विष्णु ब्रह्मा शिव चावे, जन सुखिया निज नाम ब्रह्म के माय मिलावे। बोलो सुखराम जी महाराज ने। धन्य हो, धन्य हो। तो महाराज फरमावे, जिण मुख में हरि नाम, जका रे मुंडा रे मायने, हृदय रे मायने वो परमात्मा रो निज नाम है, करम को जोर नी लागे। महाराज के किसे ही करम है, अनेक जन्मां रा जका करम होयोड़ा, महाराज के बे सब भस्म हो जाए, बळ जळ, बांरो जोर नी लागे। और भूत प्रेत छल छिदर, महाराज के भूत है, प्रेत है, मोघा, पिशाच है, भोमिया, झुंझार, पितर जका महाराज के जम दूरां सूं भागे, ए जम जका लाग्योड़ा है लारे महाराज के, ई नाम रे साथ सब भाग जाए के। विषय व्याधि सब जाए, और विषय वासना रो जको रोग है, आ व्याधि है जीव रे लाग्योड़ी महाराज के वो ई मिट जाए। रोग व्यापे नी कोई, और परमात्मा रे नाम माथे घेरो गाढ़ो विश्वास कर ले तो रोग भी, शरीर को रोग है वो भी मिट जाए। 84 को काट, फेर नाम में कांई पराक्रम है? ई नाम रे मायने जो 84 नहीं, एक तो वे देखो नाम, एक है निज नाम, और राम को नाम है देखो तो नाम है, मंत्र है। राम नाम तारक मंत्र सुमिरे शंकर शेष, राम चरण सांचा गुरु देवे यही। और राम नाम तारक मंत्र है, ई मंत्र ने साधां रटां जणे वो निज नाम प्रगट वे, निज नाम प्रगट वे जणे आपणा कर्म गाली। हे निज नाम सकल भव भंजन, जो यो सेजां ध्यान धरेगो, गे विश्वास भजन लिव लाओ, सो ही संत जन तुरंत तिरेगो। अरध नाम उद्धार करेगो, नहीं तो फिर फिर जन्म धरेगो। तो महाराज के ई नाम 84 कट जावे। ई राम नाम हूं, बाकी लारला किता ही करो, पचो बांग नाम हूं फल मिल जी बीरो, कोई निष्फल कोन जावे। कोई विष्णु भगवान री करियाओ, कोई ब्रह्मा जी करियाओ, कोई शंकर भगवान की करियाओ, देवता रो तो बांरो फल लागी। फल तो जीम लेवो जब पाछी भूख लाग जाए, मतलब बांरो थोड़ो सुख मिले, सुख रे लारे दुख पाछो तैयार है, हमेशा रे वास्ते दुख मिटण आलो नी है। ओ स्थिर सुख चाहिए जणी राम जी ने भजणो पड़ी। वेद कतेब केवे सब कोई, राम जी भज्या बिना मुक्ति नहीं होई। तो महाराज के जीत जन निर्मल होई, ई नाम आपां 84 ने जीत लेवां, निर्मल हो जावां। निर्मल कद होवां? ओ शरीर तो मलधारी है, पांच तत्वां रो है, तीन गुण है इमें, चित्त मन बुद्धि अहंकार है। मतलब इस शरीर हूं आपणो ध्यान अलग हो जाए। निर्मल कुण है? मतलब आपां श्वास श्वास में भजन करां तो कांई वे, सत शब्द आर प्रगट वे आपणे कंठ में, परमात्मा री सत्ता, वो निर्मल है। मतलब बे परमात्मा रो क्यों, परमात्मा रो अंश आर प्रगट वे, बीरे शरीर कोनी। आपणे तो मल के द्वारा शरीर बण्योड़ो है, पांच तत्वां रो है, तो निज नाम सत शब्द है जका रे बे शरीर कोनी, वो निर्मल है। जणी केवे नी, संगत कीज्यो रे निर्मल साध की, आवागमन मिट जाए। निर्मल आपां किने मानां बारे? बोली स्याणो होणो चाहिए, बोली मीठी होणी चाहिए। जणे स्वभाव, एड़ा तो घणा मिनखां रे स्वभाव है, जणे बारी सत्संग कर लो जको मोक्ष जाता रहो। भाई, एड़ा तो घणा मिनखां रे है जका परमात्मा रो भजन कोनी करे, राम सरणे कोनी करे, जकां रे एड़ा स्वभाव तो मिल जी। निर्मल कुण है? वो सत शब्द है। सत शब्द की भक्ति करने वाला संतां रो संग करो या भी सत शब्द को संग करो, जद अवगुण ऊं मिटो। तो जण महाराज के जीत जन निर्मल होई, देव करे प्रणाम। अब ई प्रकार ऊं महाराज के सत शब्द की भक्ति करे है, ए जका काया रे मायने कंवल छेदन आलो ओ सिस्टम करे, जका ने देवता प्रणाम करे, आपां देवता ने लार दौड़ां। बाने देवता प्रणाम करे और आपां ने दिसे कोनी। यदि कोई गृहस्थी है, 3 घंटा सुमरण करे, बीने देवता दूर ऊं प्रणाम करे के महापुरुष है, परमात्मा रो भजन करे, बांरा पाप धुपे बीं ऊं। एक देखो राजा हो कुक्कुट, राजा कुक्कुट रे वटे पुंडरीक ऋषि आयो, पुंडरीक ऋषि हो, जो वो कांई पूरा भारत में कियो भाई मारे 68 तीर्थ है जका करने, करता करता सब कर आयो, एक तीर्थ बाकी रियो, खाली गंगा जी रो। कि भाई गंगा जी रो स्नान कर लेवां, तो वा भाई 68 तीर्थ है जका, एंड अब 68 तीर्थ पूरा कर ले तो कांई फल तो एक मिले। एक फल वास्ते वो आपरे फिरता फिरता सारी उम्र गमा दी। एंड राजा पूछ्यो भाई जणे कियो राजा रे बठे जण रात का निवास ले लियो, रुकगा। राजा जी रे बठे वा भोजन प्रसाद बनायो, भोजन प्रसाद ही पुंडरीक ऋषि ले लियो। और भोजन प्रसाद एंड बारे नेम भी हो कि भाई तीर्थ करियोड़ा हुवे, बां घर भोजन प्रसाद लेणो। जण राजा घर विश्वास हुगो बाने कि भाई राजा है वो तो तीर्थ करियोड़ा ही जाए, पूछण की कांई जरूरत है। भाई कोई गरीब आदमी हुवे, कोई झूंपड़ी आलो हुवे, कमजोर आदमी हुवे, जण तो कांटा पूछां ही के भाई थे तीर्थ करियोड़ा हो कि नहीं हो, मैं प्रसाद लेऊं मारे। जाणियो राजा रो घर है, ए तो सब तीर्थ नहायोड़ा है, जो मारे बठे भोजन प्रसाद लेर पछे पूछ्यो कि ए राजन, अठूं गंगा जी किताक दूर है? जण कांई कियो राजा कुक्कुट, कियो भाई ऋषिवर, गियो तो मैं कोनी, सुणी हूँ 5 कोस ईज है के, मतलब कितनी है, अठूं 5 कोस ही बताई है, गयो मैं कोनी हाल। के अब पुंडरीक ऋषि बड़ी भारी गलानी हुई माइंड में, ओ हो हो, इता तीर्थ हा जका पूरा कर लिया हो, एक तीर्थ ही बाकी हो, और आज अठो मारो नेम है जो कोई टूट गयो, सगळा तीर्थ करियोड़ा जका मारे व्यर्थ में गई, रुलाय दिया के मतलब। ई प्रकार बड़ो भारी मायने गलानी होगी, गलानी होगी जणे, गलानी होगी, बी गलानी संको मेटण वास्ते। जी टाइम देखो, बारू है जको राजा रे दरवाजा रे सामने तीन गवां काली वरण धारण करियोड़ी आप तीन गवायां है जकी आई। आर ज्यों ही राजा रे द्वार माथे, दरवाजा माथे आई जण तीनों ही देव कन्या बणर राजा रे घर में बड़गी। जो एक तो आपरो जल भरे, रसोई साफ करे, एक राजा रे भोजन बनावे, एक राजा ने स्नान करावण लागी। अब देख कर वो पुंडरीक ऋषि अचंभो पड़ गयो कि कांई बात है, काली वरण गवां के रूप में तो आई, देव कन्या होगी, राजा रे अठे काम करण लागी, बात कांई है? तो जद जण वो पूछ्यो पुंडरीक ऋषि राजा ने, कियो राजा वो कांई अचंभो है, गायां बण आयगी, देव कन्या होगी, आपरे अठे काम काज में लागी। कियो भाई ऋषि जी एक काम करो, थे अर मारे अलावा कोई और है तो है कोनी, आने पूछ लो नी कि भाई आने थे पूछ लो के कुण है। जण ऋषि कियो, हे देव कन्या थे कुण हो भाई? गवां रे रूप में आई अर अठा रो शरीर धारण कर लियो। कियो मैं हां गंगा जमुना सरस्वती। कियो थे अठे? कियो संसार आला है जको आर मां मायने बड़ा भारी भारी पाप आर नाके, मारो रंग है जको, वरण है जको मारो कालो होगो। इर वास्ते ए राजा है जको परमात्मा रा भक्ति करने आला है, आरी सेवा कर ल्यां, दर्शन कर ल्यां तो मारा ए पाप उतर जावे। इर वास्ते मैं राजा री सेवा रे मायने आवां। ऐसो नाम है। जद वो सोच्यो, मैं तो मारी सारी उम्र गंवा दी आं तीर्थां रे लारे। वा राजा कनू भेद ले राम नाम रो, आपरे पाछा सीधा घर गया, परा परमात्मा रो भजन करियो। तो जण महाराज के भाई, देव करे प्रणाम विष्णु ब्रह्मा शिव चावे, ओ राम नाम रटां जण देवता तो प्रणाम करी। एन ए तीनों देव बड़ा भारी खुश हुए, कियो आंरो परदादा रो नाम रटो। ब्रह्मा विष्णु महेश रो नाम है नी, ढाई अक्षर राम, वो आंरो परदादा रो है। आपणे परदादा री कोई महिमा करे तो किता राजी हुआ भाई, राजी हुआ कोनी हुआ? के भाई मारा दादाजी परदादाजी एड़ा कांई, 50-100 रुपया और इनाम का देवां आगला ने, कोई बखान वर्णन करे जण, महिमा करे तो देवां कोनी देवां? तो इन सारे ब्रह्मा विष्णु महेश बड़ा भारी खुशी हुए। तो महाराज के जन सुखिया निज नाम, तो निज नाम मतलब रटां जको नाम, रटां जका प्रगट हुए वो निज नाम, ब्रह्म के मांय मिलावे, ऐसो ही नाम में पराक्रम है, जको बाद में ब्रह्म देश की प्राप्ति करा दे जीव ने। जां सिंवरिया हरि नाम जीत निशान गुराया, मिल्या ब्रह्म में जाय शून्य में सिर बसाया। ज्यूं जल गलियो लूण समुद्र सिलता समाणी, प्राण मिले यूं जाय नाम जग माय निसाणी। का केऊं इण नाम की आगे अगम लखाय। जन सुखिया रट राम रे, गरक हुआ इण माय। बोलो सुखराम जी महाराज ने। अब महाराज जां सिंवरिया हरि नाम, अब जका परमात्मा रे नाम रो सिंवरण करिया महाराज, जीत निशान घुराया। बे तीनूं लोकां ने माया का पद ने जीत रे निशान घुराया, मतलब सत शब्द रे साथे चढ़ गया। मिल्या ब्रह्म में जाय शून्य में शहर बसाया। इन निज नाम रे पराक्रमूं शून्य सागर में यानी अमर लोक में जार मिल गया। सुरती शब्द रे साथे चढ़र आपरी सुरती स्थिर कर ली परमात्मा रे देश में। ज्यूं जल गलियो लूण, जेण जल रे मायने नमक कियां गले साहब, तो ई अनुसार है जका पांच तत्वों को शरीर और चित्त मन बुद्धि अहंकार नौ तत्व गल जाई, मतलब वो शरीर गल जाई। समुद्र सिलता समाणी, जेण समुद्र रे मायने सिलता यानी नदी जार समुद्र में जार मिल जावे, जण बाद में नदी को भाव रेवे के बीं में, खुद ही समुद्र हो जावे। जेण नमक पाणी रे मायने गल जावे जणे अलग नमक बीने कोई कोनी केवे, वो तो खुद ही पाणी हो जा। जेण नदी समुद्र में जार मिल जा तो बा समुद्र है। तो महाराज के प्राण मिले यूं जाय, ई अनुसार अपनो जीव, वो प्राण जार परमात्मा में मिल जा, जण इने पाछो जीव कोई कोनी केवे, खुद परमात्मा हो जावे। नाम जग माय निशानी, पहली आ निशानी के भाई मैं, आपां काई निशानी के भाई जीव हां मैं तो, केवां कोनी केवां? तो आ निशानी मिल जी, का केऊं इण नाम की? महाराज के ई निज नाम में इतो बड़ो भारी पराक्रम है, वो जीव भाव मिटार परमात्मा पद की प्राप्ति करा दे, आगे अगम लखाई, ये अगम की गति ने लखा दे, मतलब परमात्मा रे देश ने। जन सुखिया रट नाम रे, गरक हुआ इण माय। पण महाराज काई के जका ई राम नाम ने रटी, नाम ने रटी जका महाराज के गरक हुवे ई, जका जेण नमक पाणी में गरक हुगो, नदी है जकी समुद्र में जार गरक हुगी मिलगी, इण अनुसार अपना प्राण जार परमात्मा रे देश में परमात्मा में मिल जाई। राम नाम निज सार समझ सिंवरे जन सोई, सरग लोक पाताल जग में परगट होई। जम माने मर्याद चाल पासे नहीं आवे, दूरां से डंडोत साध का दर्शन चावे। राम नाम निज सार, ओ महाराज के सारां रो ही सार है, बाकी जितना भी नाम है असार है, मतलब असत्य है, वो परमात्मा रो नाम है जको सत्य है, इमें सार है, बाकी का नाम है सार नहीं है महाराज के। समझ सिंवरे जन सोई, सार कदे इने समझर विधि हूं पछे सुमरण करे। स्वर्ग लोक पाताल जग में प्रगट होई महाराज के, स्वर्ग लोक, मृत्यु लोक, पाताल में बीं री महिमा होवा लाग जाई। प्रगट हुजी के भाई एड़ा कोई सताधारी संत प्रगट हुया है के। एन जम माने मर्याद, और ई प्रकार जका सत शब्द री भक्ति करने वाला संत है, निज नाम री भक्ति करने वाला महाराज के, बांरी यमराज ही मर्यादा माने। यमराज मतलब धर्मराज है जको ई बीं री मर्यादा मानी। चाल पासे नी आवे, यमराज का दूत है जका ले जावण ने कदे ही नी आ सके। दूरां सूं डंडोत, बे दूरां हूं डंडोत करी, साध का दर्शन चावे। एड़ा संत है जका निज नाम की भक्ति, मतलब है सत शब्द की भक्ति करे, और के साथे सांसों सांस म्हारा ये संत है जका, मतलब है देवता और यम है जका सब दर्शन करने की इच्छा करे। मोगा पीतर भूत अगत सुणतां ई हरसाया, सुखराम नाम परताप जीव को शिव मिलाया। और मोगा पीतर भूत अगत सुणतां ई हरसाया। ए जका जीव, चाहे अपने परिवार का है, चाहे गांव रा जका जीव अगति में गयोड़ा बे बड़ा भारी खुशी हुवे। जका परिवार हूं कोई जीव अगति में गयोड़ो है, भूत प्रेत मोगा या पितर जी बणगा महाराज के, तो जका रे घर में वो नाम धारण कर लियो कोई, तो भाई बड़ा भारी खुशी हुवे कि अब आज म्हारो कोई समय चोखो आयो है, म्हारी जीवां री अब गति हो जाई, परमात्मा केवल की भक्ति करने वाला म्हारे घर में कोई प्रगट हुया जो है, जीवां रो जको उद्धार हो जाए, बे बड़ा भारी खुशी हुवे। जण महाराज के सुखराम नाम प्रताप, पण किरा प्रताप हूँ? ई नाम रे प्रताप हूँ जीव को शिव मिलाए। ई नाम में एड़ो बड़ो भारी पराक्रम है, जीव ने शिव बना देवे। पण बनावे कदे? भेद हूँ आप भेद मिले, भेद हूँ भजन करां, जद आत्मा जाय परमात्मा में मिल जाए। राम शब्द समरथ समुद्र में सेना तारी, परती क्रोड़ 50 सहस ले सिर पर धारी। शब्द रट्यो पेलाद असुर सारा पछ मुआ, गरभ गुफा सुखदेव शब्द से पलट्या सुआ। शंकर अमर शब्द से पार्वती परले पड़ी, सुखिया समरथ नाम और उमा ने अमर करी। अब सुखराम जी महाराज फरमावे, ओ नाम इतो जबरदस्त है, एड़ो ई में समर्थ है, एड़ी में सामर्थ्य है, जको समुद्र में सेना तारी। जिण टेम रामचंद्र जी रे काम पड़्यो, भाटा ने पताळा जान तिरा दिया, ई रे और में अक्षर हूँ। और पृथ्वी क्रोड़ 50, 50 करोड़ योजन पृथ्वी रो जो भार है, ई नाम रे पराक्रम हूँ शेष नाग जी आपरे माथा रे माथे धारण कर राख्यो, फेर भी बाने वजन नी लागे, ई नाम रे आधार हूँ। अब महाराज के शब्द रट्यो पेलाद असुर सारा पछ मुआ, ओई राम नाम को शब्द पेलाद जी महाराज रट्यो, जका राक्षस खपणा है जिता खपगा, बाकी पेलाद जी रो कीं नी बिगाड़ सक्या। तो महाराज गर्भ गुफा सुखदेव शब्द से पलट्या सुआ, ओई शब्द जिण टेम पार्वती जी ने शंकर भगवान सुणावा तो पीपल के पेड़ माथे ओ सुख्योड़ो अंडो जको ओ नाम सुणबा ऊं सजीवण वेर पाछो जीवतो वेर सुट्टो यानी तोतो बणर उड़गो। शंकर भगवान पीछो करियो तो वेद व्यास जी आला घराला सीता जी बारे जा रे मायने प्रवेश हुगो, जका रा सुखदेव मुनि हुगा, ई नाम रे पराक्रम ऊं। गर्भ गुफा सुखदेव शब्द से पलट्या सुआ, ई शब्द ऊं सुआ रो शरीर तोता रो बदलर सुखदेव मुनि कहलाया। हाँ, तो महाराज के शंकर अमर शब्द, शंकर भगवान ए लारला रा लोक अलग अलग है, अपणे धरती रे माथे कोनी है। ब्रह्मा जी रो सतधाम, विष्णु रो बैकुंठ और शक्ति रो शक्ति लोक, वो देवता रो स्वर्ग है। शंकर भगवान को कैलाश लोक मृत्यु लोक में ही है। आकाशां ध्रुव केत है, केत पाताळां शेष, मृत्यु लोक के बीच में राम केत महेश। शंकर भगवान मृत्यु लोक में रट रिया है। बे ऊपर कठे गर्भवास नी बणायो, आपरो अलग लोक, मृत्यु लोक में अपणे साथे ही राम नाम रटिया है, अमर है। जण महाराज के शंकर अमर शब्द से पार्वती परले पड़ी। जद पार्वती जी कने और निज नाम नी हो, जिते वो सत शब्द भेद नी हो, जिते पार्वती जी 108 बार जन्म्या अर मरिया। एन जिण दिन वो अमर होण रो भेद शंकर भगवान बता दियो, जण पार्वती पाछा बाई जी जन्म में नी आया, आया वे तो देख लो इतिहास उठार। उमा ने शंकर दियो अजर अमर धन ए, तां पीछे संत दास धरी न दूजी देह। उमा ने शंकर दियो, शंकर भगवान अमर होण रो और राम नाम रो धन बतायो। बीरे बाद में संत दास जी महाराज के बे पाछो शरीर धारण नी करियो। तो सुखिया समरथ नाम और उमा ने अमर करी। सुखराम जी महाराज के ऐसो नाम समरथ है, पार्वती जी ने अमर कर दी, पण ई नाम रो शरणो लेवे जद के विश्वास कोनी है। भाई म्हारा कुल रा देवता, अरे भाई थारा किसा कुल में देवता? अरे कुल का देवता है तो ये राम जी रा बनायोड़ा है, तो राम जी ने ही मानो, राम जी रे बनायोड़ा ने मत मानो, राम जी ने मानो, बी में सार है। चली सेना कर कोप रेत रावण की मारूं, जब बोले रघुनाथ भगत मेरा मैं तारूं। मरूं मरूं मैं राम राम मुख इनके आवे, मरूं केत मुनेश सदा मेरो यश गावे। हाँ हराम मैं राम जान एक यवन तार्यो, अरध नाम सुण वाज गृह गजराज उबार्यो। सिमरो जान अजान ही अजामेल उधर्यो, धुन अक्षर सुख राम के, ररो ममो कर तार्यो। बोलो राम। चली सेना कर कोप। अबे जिण टेम समुद्र माथे बा पाज बण गयो, मतलब पुल बण गयो, जणे सेना बड़ो भारी कोप कर रख्यो भाई रावण ने, मारां मारां। जब बोले रघुनाथ भगत मेरा, तो ये के मारूं मारूं करे तो रामचंद्र जी के भाई नाम मारो ही ले रिया है के। मरूं मरूं में राम राम इनके मुख आवे, मरूं मरूं केवे, मारूं मारूं केवे तो नाम एरो मारो ही ले रिया है। मरूं केत मुनेश, सुखराम जी महाराज के मारूं मारूं करता वाल्मीकि जी महाराज, जका को नाम कांई हो? रत्नाकर डाकू। वाल्मीकि नाम क्यों पड़्यो? वाल्मीकि केवे उदाई की ढेपा ने, उदाई रो ढेपो हो जावे ने बिने वाल्मीकि किया करे संस्कृत। तो वो वाल्मीकि रो ढेपो होगो, नारद जी महाराज बे सब पाछा आया, जद वो ढेपा ने आगो लियार बार अहंकार की धुन सुणी। 12 साल ताईं बतार गया परा उपदेश देर। पाछा आया बी रस्ता 12 साल जण बा धुन सुणी जी, क्यों अरे कांई बात है। आगे जी क्यों अरे वाल्मीकि बैठो, जण वो उदाई रो ढेपो आगो लियो, जण वाल्मीकि नाम रख्यो। उदाई रो ढेपो आगो ने बी माथे, जण वाल्मीकि जी नाम तो रत्नाकर और डाकू आ धाड़े था मोटा। जण महाराज के मरूं मरूं में राम राम इनके मुख आवे, मरूं केत मुनेश, जका मारूं मारूं करता जका राम राम कर। 10,000 वर्ष पहली रामायण जी लिख दी, रामचंद्र जी जन्मिया कोनी जका हूं पहली लिख दियो कि राजा दशरथ जी रे घरे रामचंद्र जी को जन्म हुए, एन इता भाई वेर ओ काम करी, रावण ने मारी। 10,000 पहली वर्ष ई राम नाम उबाने सूझ गिरा। आपां जो रामचंद्र जी ने मानां के ओई राम है। अरे भाई, राम तो आदि अनादि काल है। आदि अनादि काल क्यों है? ओ रे अक्षर है जको तो ओम है, मे यानी माया, मतलब शक्ति, जोग माया दुर्गा जण, ओ तो र म म आपणी उत्पत्ति है। रामचंद्र जी की उत्पत्ति राम नाम हुई है, आपणी उत्पत्ति राम नाम हुई जाए। पण आपां ने ठा कोनी जण आपां नाम वो जाणे ही कोनी है किरो। ओ आधो अक्षर बीच में ओ राम जी है, ओ आधो अक्षर अपन प्रगट हुए, रे मे ने रटां नी, जण केवां नी वो सत शब्द कह दो, निज नाम कह दो, कुदरत केड़ा कह दो, ओ आधो अक्षर है। आधो नाम उद्धार करेगो, नहीं तो फिर फिर जन्म धरेगो। तो महाराज के हा हराम में राम जान एक यवन तार्यो, अजामेल कितो मतलब बुरा विचारां रो आदमी हो, पण संत हा जका साक्षी रे मायने बर एक लड़को यो बीरे घर क्यों भाई थारो लड़को होवेला और लड़का रो नाम है जको हाली राम नारायण रख दीजे। जको ओ जो कांई एक अंत समय में लड़को यो जको यूं घणो ही कोड करी जो राम नारायण, राम नारायण करी जको मैं थाने कहूं जको ईरो काल है जको तो छूट जाई, मतलब यमराज के द्वारे छूट जाई, पण वे संत साक्षी हा। संतां रे प्रताप हूं वो अजामेल को छुटकारो हुयो, नी तो हुतो कोनी। जण महाराज के भाई अजामेल उधारियो, नी जान एक यवन तारियो, अर्ध नाम सुण वाज गृह गजराज उबारियो, आधो नाम हाथी लियो। खाली रे रे अक्षर ही निकलियो। जिण टेम समुद्र रे मायने मगरमच्छ है जो हाथी ने खेंचे, हाथी पाछो बीने खेंचता खेंचता मगरमच्छ हाथी ने पाणी में ले गयो। जिते आपरो जोर हो जिते तो चलायो और पछे डूबण लाग्यो। जद वीने राम जी याद आया कि हे राम, मतलब जिते रे ही निकलियो खाली डूबता डूबता। जिण टेम विष्णु भगवान ने आर बचाणो पड़्यो। पुकारियो किने? राम जी ने। एन आया कुण? विष्णु भगवान। ई अनुसार जका साहिब री राम जी री भक्ति करी, जका ने देवता ने रक्षा करनी पड़ी। जण महाराज के अर्ध नाम सुण वाज, अर्ध नाम की आवाज सुण गृह गजराज उबारियो। आर विष्णु भगवान हाथों हाथ बी हाथी ने बचायो। सिमरो जान अजान ही अजामेल उधारियो। अब महाराज के बहुत अनजान में नाम लियो राम नारायण नारायण, पण बे लारे साक्षी जका संत हा। धुन अक्षर सुख राम के, धुन अक्षर मतलब वो ररो ममो है जकी आ धुन लाग जाए जणे तिर जावे, रा मा मा की धुन लाग जाए जका ने तिर जी महाराज के। सूर सिला सिंह शब्द करम कुंजर उठ भागे, गरुड़ पांख पनंग वाज सुणता तन त्यागे, नाग निवण मुख नाम सुधा विष को गुण जारे, पाप रूप पाखान नाम नौका ज्यूं तारे, बड़ी रसायन नाम निध जड़ी युगति सो जोर ले, सुख रामदास सोगी शब्द करम कनक से जां गले। तो महाराज के सोर सिंह सिला, अबे मोटो भाकर को भाकर हुए, पत्थर खूब मोटो हुए, पण बीने सोर घाल मायने जिण टेम करे जणे बीरा टुकड़ा टुकड़ा हो जावे कोनी बी सोर हूं बारूद हूं। सिंह शब्द, मतलब महाराज के वो शब्द ऐसो है, सिंह जेन गर्जना करे, तो महाराज के जैन सब भाग जावे, तो ई अनुसार है जका वो पत्थर टूटे जैन अपना कर्म भाग जावे। कर्म कुंजर उठ भागे, मतलब है कर्म रूपी हाथी रूपी है कर्म है जका अपने सिंह गर्जना करे जन भाग जावे, जन शब्द की गर्जना अपन शरीर में हो जाए, जन कर्म रूपी हाथी है जका सब खत्म हो जाए। गरुड़ पांख पन्नग वाज सुनता तन, जन गरुड़ जी री पांख री आवाज सुनता ही नागदेव या तो आपरा प्राण छोड़ दे, नीतर पाताल में समा जावे। तो महाराज के नाग निवण मुख माय, नाग यदि डस लेवे, एक बूंटी वे, यदि बीरी जानकारी वे वो मुंडा में ले ले तो भी सर्प को विष है जको बीरे लागे कोनी। सुधा विष को गुण गाले, सुधा विष को गुण झारे, मतलब सुधा यानी वो जड़ी है जकी विष रो गुण खत्म कर दे। तो ई अनुसार महाराज के आपणे नाम निवण मुख वे, ओ निज नाम मुंडा रे मायने वे जणे, ओ माया रूपी विष है जको, ओ माया रो विष ही है। आपां माया रे मायने उलझोड़ा ने, ओ माया रूपी विष है जको, जहर है जको, निज नाम उगल जाए। तो महाराज के पाप रूप पाखाण, और पाप केड़ा है? पहाड़ां वाला जैन है, मतलब भाटा नाम नोखा ज्यों तारे, पण कितो ही पापी हो आदमी, कितना ही बड़ा पाप करियोड़ा हुआ, पण वो नाम है जको पताला जैन पानी रे मायने न्याव कहते रहे, ई अनुसार जको तेरा दे। तो बड़ी रसायन नाम निध जड़ी, महाराज के ओ रसायन, सबूं बड़ी रसायन है जको आ नाम ही है। इरी निधि यानी इरी कोई जानकारी हुए, जड़ी युक्ति सो जोड़ दे, इन युक्ति हुए इन लेवण की। आ अमर होण, अमर फल है वो, अमर जड़ी है आ महाराज के, पण इने युक्ति जाणे जण वे, युक्ति रो भजन करे जद काम बणे। तो महाराज के सुखराम सोगी शब्द, शब्द केड़ो है? सोगी आला जैन है। सोना रे मायने सोगी ने नालता ही कचरो एक कानी, सोनो एक कानी, गळर वो पानी हो जाए। तो ई अनुसार अपना कर्म है जका आ नाम रूपी सोगी मायने डाला ने, राम जी रे नाम री आ सोगी डालता ही गल जाए, सोनो गले जन अपना कर्म गल जाए। कनक कनक सेजां गले, जन महाराज के कर्म रूपी कनक, यानी कर्म रूपी सोनो होए जको सेज में ही खत्म हो जाए, पण होय कदे? नाम में। चंदन बनी जड़ जाण परस चंदन बने हुआ, अमृत पियो अजाण करे सजीवण मुआ। लोहा पारस परसता जड़ कंचन हो जाय। कामधेनु कल वृक्ष मांग मनछा फल पावे। राम नाम चिंतामणि मन चिंत्या कारज करे। सुखराम पराक्रम वस्तुकार भज्या नाव भव जल तिरे। चंदन बनी जड़ जाण, चंदन रो गुण है, वो तो चंदन प्रगट वे वन रे मायने जणे आसपास में जका पेड़ है जका मायने आपरी खुशबू डाली, वो तो बीरो गुण ही है के। तो परस चंदन बन हुआ, महाराज के बीरी खुशबू ने परसी तो दूसरा पेड़ पौधा ये जका चंदन हो जाए। तो इन महाराज आपां ने सतगुरु मिली तो आपां ने भेद बताई तो भाई आपरे समान आपां ने कर ले। तो अमृत पियो अजाण करे सजीवण मुआ। महाराज के अमृत तो भले जाण पियो और अजाण पियो तो गुण ही है सजीवन करबा रो। तो इन अनुसार महाराज के निज नाम रो संग कर लियो, पछ भले थे जाण रटो और भले अजाण रटो, वो निज नाम तो अमर करी। तो महाराज के लोहा पारस परसता जड़ कंचन हो जन, लोह को और पारस ने मिला संग करता ही वो तो सोनो बनाए। तो ये अनुसार आपणे जो वो जीव है, लोहा स्वरूपी है, वो तो कीट समान है, बाकी निज नाम रो संग कराओ जणी ने कंचन कर दे। तो महाराज के कामधेनु कल वृक्ष मांग मनसा फल पावे। कामधेनु और कल वृक्ष आपां बीरे नीचे कोई खड़ा वेर, बीरे खन्ने खड़े वेर कोई इच्छा करां, किसी प्रकार की एक कोई इच्छा करां तो महाराज के वो बीरो फल मिल जाए, बीरो गुण है। तो राम नाम चिंतामणि, ई अनुसार वो राम नाम भी चिंतामणि के समान है। जो भी आपां चिंतन करां रो, वो आपणे घट में बीरो गुण प्रगट हो जाए। मन चिंत्या कारज सके, आपां साचा मनो ई नाम ने ध्यान कर लेवां, जन चिंतामणि रा गुण है, वो चिंतामणि में काई गुण है? चिंतामणि ने रख दे पूर्णिमा की रात का, बीरे आसे पासे खोटा हीरा रख देवे तो बीरो जिन टाइम चंद्रमा बराबर आ बीरो प्रकाश पड़ी जणे लारला हीरा ने नकली है जका ने असली कर दे। इन अनुसार आपां तो नकली हीरा काढां ही खोटा। पण आ चिंतामणि ओ राम नाम ध्यान कर लेवां, जण आपां ही असली हीरा हो जावां। तो जण महाराज के भाई, राम मन चिंत्या कारज करे, सुखराम पराक्रम वस्तु का। तो महाराज के पराक्रम किरो है? वस्तु रो पराक्रम है। तो इधर जैन बीरो कामधेनु को वस्तु रो पराक्रम, कल्पवृक्ष को गुण प्रगट होण को बीरो वस्तु पर इन महाराज के चिंतामणि आला जैन ई राम नाम रो ओ पराक्रम है। भज्या नाव भव जल तिरे, ई राम नाम ने भजी जका तो संसार रूपी भवसागर हूँ पार हो जाई। परीक्षित सिंवरियो, परीक्षित सिंवरियो 7 दिन, खट दिलीप एक याम, नामे तो भारी करियो रे, हळको करियो से राम, हळको करियो से राम। पात ज्यूं पायण तार्या, पात भया गिर मेहरदास ज्यूं मना विचार्या। सुखराम नाम चिंतामणि, ए मन चिंत्या काम। परीक्षित सिंवरियो 7 दिन, खट दिलीप एक जाम। अब जिण टेम राजा परीक्षित 7 दिन ताईं चित्त लगार भगवत कथा, मतलब आज हूँ लेर चारूं युगां रे मायने एक बैकुंठ तक कुण पहुंचा? 7 दिन कथा सुणबा हूँ सिर्फ एक राजा परीक्षित पहुंचा, और बाकी कथा हूँ आज तक की कोई इतिहास नहीं है कि जो कथा सुण भागवत जी की एन बैकुंठ में गया है। कथा सुणबा हूँ कोनी वे, लारलो वो साधन करना पड़ी। पण ए चित्त मन हूँ ऐसी सुणी, क्यों बन ध्यान हो कि 7 दिन बाद में काळ खा जाए। जण बे घर बार, राजपाट ने, राणियां ने, टाबरां ने, सबने भूल खाली वो चित्त एड़ो लगायो। जण आपां देखो अबार भगतमाल भी बोलियो गुरु महिमा, चित्त परीक्षित सो कहिए, एड़ो चित्त लगायो वो भागवत कथा रे मायने, जैन आपणो चित्त लागणो चाहिए। जण महाराज के परीक्षित सिंवरियो 7 दिन, 7 दिन ताईं सूत जी महाराज को ना वेद ने आंकनो सुखदेव मुनि को कथा सुणाई। लारला घणी सुणाई, कोनी पार पड़ती दिख, सुखदेव मुनि आने 7 दिन ताईं कथा सुणाई, जणे बैकुंठ ताईं गी परा। खट दिलीप एक जाम, राजा खट दिलीप तो एक जाम यानी 3 घंटा ताईं सिंवरियो जको मोक्ष पद में मिल गया। दलिपत मोरत दोय रट्यो हे राम ने, गयो जन्म वो जीत सिधायो धाम ने। 3 घंटा में राजा खट दिलीप मोक्ष पद में मिल गया। 3 घंटा रे मायने 12 कमल छेदन कर, दसवों पार कर, पण बाने सब भूल गा वे संसार ने। खाली मौत दिखी 3 घंटा बाद में, जणे परमात्मा मिल गया और काल देखतो रह गयो, काल के हाथां कोनी लाग्या। तो महाराज के नामे तो भारी करियो और हलको करियो सो नाम। अब वो परमात्मा जेड़ा संतां रा भाव के अनुसार ही इरो गुण प्रगट हो जावे। जण नामदेव जी ने तो जिण टेम तुलसी का पत्ता ने भारी करनो कि हे परमात्मा, ई पत्ता ने पाड़ के जड़ो कर दीजो, जण बे धन तोलनो जितो रखनो जितो रख दियो, सारो घर को धन ल्या रख दियो, सब कुछ चढ़ाई दियो, बाकी वो तुलसी रो पत्तो जको उठ्यो कोनी। क्यों? बा जन की भावना, बा संतां री भावना ही अनुसार परमात्मा बारो काम कर दियो। जण महाराज के नामो तो भारी करियो, हलको कयो सो राम। रामचंद्र जी की इच्छा ही कि हे परमात्मा, आ पत्तरा ने पाड़ने आला पत्तरा आला जन हलका कर दीजो, जद ओ पुल बंधेलो। जण बारी बा आवाज सुण रे, परमात्मा बारी पुकार सुण रे, भाटा ने पत्ता आला जैन कर दिया। जण महाराज के हलको कयो से राम, पात ज्यूं पायण तार्या, पत्ता ने भाटा हा घणे पण पत्ता आला जैन तिरण लागा। पत्ता भया गिर मेर, एंड बारे नामदेव जी रे वास्ते पत्ता पाड़ का पाड़ आल जैन भजन उग्यो। दास ज्यूं मना विचारिया, परमात्मा रा भजन करने वाला जका संत जका ने मन में ही के ई प्रकार प्रगट होनो पराक्रम भी अनुसार प्रगट होगो। तो सुखराम नाम चिंतामणि, ई अनुसार महाराज के नाम जको चिंतामणि की तरह, ए मन चिंत्या काम। यदि आपणे मन में भी है कि भाई आपणे परम धाम में जावणो है, निज नाम की प्राप्ति करनी है, तो ध्यान कर लो। परीक्षित सिंवरियो 7 दिन, खट दिलीप एक जाम। बोलो राम। आज मारे देखो जगदीश जी भाई सा अने रामराज जी गगराना पधारियोड़ा जो आपने थोड़ा मीठा मीठा भजन सुणाई।